ये तर्ज है तो हमारे क्या था कि मेरा केसी शर्मा जी ने साथ करवा दिया, बवाना पहुंचा दिया। उस टाइम ये जिया करते, इनके शब्बीर हुसैन के पिताजी। अच्छा जी। हाँ, तो बड़े अच्छे खां साहब थे साहब, दादा लक्ष्मी चंद के नीचे उन्होंने खूब सारंगी बजाई। हाँ जी। एकदम से। तो वो बोले, इनसे जो तर्जें हैं ना, उनको इकट्ठी कर। अब इकट्ठी करने का क्या तरीका था? कोई तरीका नहीं था उस टाइम, तो ऐसा भी नहीं था कि वो चीज रिकॉर्ड कर लिया। टेप रिकॉर्ड नहीं थे। 74-75 की बात, तो लिखाई सुंदर थी मेरी। तो जगह जगह लिखने के लिए मैं अपने सारे उसमें जो टूर दिया उन्होंने, जहाँ भी छोड़ के आया मैं, यहाँ भी गया, आपके के है सुल्तान का गांव। रोहद। रोहद, उसके धोरे लुहारहैड़ी है, दिसावर खेड़ी, फिर भाई मैं सुसाणा भी गया, फिर एक जहूर मीर का गांव में बाकनेर, हाँ, वहां भी गया। अच्छा जी। हाँ, फिर कंझावला गया। कंझावला के वो उनके नीचे ढोलक बजा करते।